संतोष कुर्रे भैया जी, सिंगर। धर, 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 धर। तो हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, अभी के राउंड हो गे संगवारी, 5 बज गे संगवारी हो। आज के डेट संगवारी हो 25 सितंबर, ठीक है। अउ कल होही 26 सितंबर है हमर दुर्गा स्थापना। तो संगवारी, अभी हमन कौन सा लोकेशन में हे, आप मन ला पता है, जैजैपुर सौराग्नि स्टूडियो आए हन। तो पहला ब्लॉग ला अपन देख के आए होइहा, तो यहीं पर वीडियो ला एंड कर रहे हूँ मैं ओतका टाइम। तो फिर से स्टार्ट करत हूँ ये जगह, काबर यहाँ मोला रुकना पड़ही, ठीक है, रात्रि हो जाही, तो एडिटिंग भी करना पड़थे थोड़ा। तो वो ब्लॉग में अपन ला जो खुशखबरी भैया दे रहिस, महू दे रहे कि मैं साइड सिंगर में गाहूँ कहिके, भैया गाही, ओकर साइड सिंगर हमन भी ग्रुप स्टेप के गाबो, ठीक है, कुछ उस प्रकार से खुशखबरी। तो भैया हमारे जगह अभी देखो, वो ब्लॉग में देखे रहो कि वहाँ से स्टूडियो से हमन जगह आ गए रहे थोड़ा मैदान में, जगह फोटोशूट भी चलत हे, नोबी सुमित हमन के हंसी मजाक। आया हमार भैया स्पेशल बैठ के, आप मन देख सकत हे, स्पेशल बैठ के गाना साना मिक्सिंग सिक्सिंग का हे कैसे सुधारत हे, कैसे भैया? हाँ भैया। हाँ, तो देखो गाना ला कैसे सुधारत हे, तेला। हाँ, गाना ला थोड़ा वो करत हूँ जी, मतलब सुधारत हूँ। हाँ। का है, जतकी ज्यादा समय मिल जाए ना, ओतकी ज्यादा हम, हाँ, अच्छा रहा। अच्छा से अच्छा बनाए बर कोशिश करत हूँ। तो जैसे बने भैया, अपन तरफ से जैसे बने वैसे करत हे। काबर मोर जो बेस्ट एक ठो फ्रेंड हे, मोर बेस्ट फ्रेंड श्याम सुंदर साव, हाँ। आप मन जानत हो, तो वो हर का हे, दुर्घटनाग्रस्त हो गए, तो थोड़ा सर में ना टाका वाका लगे, हाँ, तो भैया नहीं आ पाइस हे। वो रथे ना तो मोला इतना तकलीफ नहीं होय। हाँ। तो भैया नहीं अइसे तो अभी मैं खुद करना पड़त हे अकेला। करत हूँ अकेला, लेकिन अब जानत हो मोर हर वीडियो में, हर सॉन्ग में ओला आप मन देखे होहा, देखे होहा। तो वो भैया के थोड़ा चोट आगे, का करी भैया बताओ। हाँ, तो प्रॉब्लम रहे अलग बात। हाँ, तो ओकर बारे में थोड़ा बता नहीं पा रहे हैं, बाकी अब भैया से बता दिस, ठीक है। तो श्याम सुंदर साव, श्याम सुंदर भैया लगा था ये बेचारा नहीं अइसे, हाँ, काय करबे? पहली बार में ओकर बिना स्टूडियो आए हूँ। हाँ, पहली बार आए हैं कद भैया, या था हमेशा साथ में ही आथे। साथ में ही आथे। और हाँ, यहाँ पर कुत्ता भी आ गए, देख सकत हो मैदान में। का कर? और नोबी सुमित मन हमला करे जा। मितान बैठी, मितान। तो तुम्हाला कोरस गवाना है जी? हाँ। कोरस गाहा जाना था नहीं? कोरस गाहा। कैसे कोरस? मतलब मैं गाहा तेला झोंका तुमन, जो झोंकना है बस। झोंकना है, तो हमरो जगह वो स्टेप रही ना। हाँ, वो सब मैं जैसे जैसे गाहा वहाँ बताही ना जी। हाँ, हाँ, का गाना है, बिल्कुल ऐसे गाना है। ठीक है, ठीक है, जरूर तो संगवारी हो, भैया ला जितना ज्यादा हो सके आप मन सपोर्ट करो। मैं तो बिल्कुल करथों। हाँ, मोला टीम चाहिए। हाँ। मोला टीम चाहिए और मैं टीम के स्थापना चालू हो गए करे के, और टीम हमर साथ में प्रोग्राम उग्राम भी करबो, हमर साथ में भैया ला मूवी में भी काम दे हन। हाँ। मूवी का, मूवी ऐसे कुछ समय में, कम समय में नहीं बने ना। हाँ, बहुत समय लगथे ओकर बर। और थोड़ा अच्छा बनाबो तब तो मजा आही। हाँ, फिर आप ही मन कमेंट करहू कि यार अच्छा नहीं बने, आराम से 6 महीना, 4 महीना, 3 महीना तो लगथे। हाँ, लगी, लगी। एल्बम काय निकलथे अभी देखो, हमर एल्बम है यार आही, नवरात्रि के एक दिन बाद आही गाना। हाँ। और हमन मस्त लोकेशन में शूट कर, हर नवरात्रि के दूसरा दिन आही, नोबी सुमित के ऊपर है, एला कल हमन शूट करबो। कल का वार है जी? कल 26 तारीख को सोमवार। एहे बैठी ना हमर दुर्गा कल 26 तारीख दुर्गा माता बैठी। हाँ, स्थापना तो सोमवार के हमन वीडियो शूट करबो। हाँ। और मंगलवार के सुबह अपलोड आप मन ला देखे बर मिल जाही। मिल जाही। नवरात्रि है, जल्दी से करबो तो मजा ही, एक नंबर गाना, बहुत जबरदस्त है। तो संगवारी हो, का चलत देखत हे जेका? Drink little little chilled, chilled. Sprite P रहे हैं, स्प्राइट हम लोग डाल रहे हैं। ऐसे दिन भी स्प्राइट। ये देखो, अंदर से बियर सफेद दिखथे। सादा सादा संगवारी हो, हमन सब सादा वाला, कोई रंगीन वाला नहीं होय। तो संगवारी, फाइनली हमन जहाँ जगह ला निकले रहेन ब्लॉग में, वहाँ जगह फिर से आ गए हन। और रात्रि हो गए है, बहुत समय हो गए है, तो स्टूडियो में फिर से आ गए हैं। सामने में जगह आते जगह हमारे नोबी सुमित भाई भी आ गए, हम भी आ गए, गाड़ी जब पार्क कर दे हैं। चलो आगे के ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। तो संगवारी हो, ए देखो छत्तीसगढ़ के हमर फेमस सिंगर संतोष कुर्रे, जो लाइव अभी म्यूजिक देथे, हमर गाना के बोल सोल ला बनावत हे। हमर सोनू भैया, नोबी सुमित, हेलो हाय बोलत हे। आप मन देख सकत हो। तो पहली बार में ह सौराग्नि स्टूडियो में मिलेंव संतोष कुर्रे भैया ला, बहुत अच्छा लगिस। बहुत दिन ले मैं जानत रहेंव, बाकी मिल नहीं पात रहेंव, लेकिन हमर सोनू भैया के वजह से आज मैं मिल पाए हमर संतोष कुर्रे भैया ला। बाकी भैया ला बोले, भैया थोड़ा मोर ब्लॉग में थोड़ा बात कर लो, तो भैया बोलिस, एमे कोई भी आते नहीं चैनल या कुछ नहीं गोठियाऊँ कि। तो चलो मैं ऐसे ब्लॉग शूट कर ले हूँ बढ़िया से, अच्छा से, कोई बात नहीं। तो यहाँ हमर दुड्डी ठा गाना के यहाँ चलत हे मिक्सिंग सिक्सिंग, आप मन देख सकत हो भैया सिंगिंग में मग्न हे। ये देखो, और नोबी सुमित भी बगल में हे। तो बहुत अच्छा लगिस कि पहली बार मैं श्रावणी स्टूडियो गए हूँ। बहुत ही हमर भूपेश किशोर जो भैया रही, जो म्यूजिक स्यूजिक देत रही, जो यहाँ के मेन ओनर तो लागथे मोला, वही बैठे रही, सब कुछ करत रही। तब ओकर तहे दिल से शुक्रिया, बहुत अच्छा खातिरदारी करिस, मोला बहुत अच्छा लगिस ओकर आदत व्यवहार हा। हमर सोनू भैया गाना गात हे, आप मन देखत हो। तो बस ऐसे ही मैं संतोष कुर्रे भैया के साथ बस वीडियो बनात रहे हूँ, बात तो नहीं करिस, ठीक है। थोड़ा बहुत भी आप मन म्यूजिक ला सुनहू, अउ गाना बाजत हे, ठीक। चलो भाई, आगे बने रहो आप मन। त संगवारी हो, ये देखो संतोष भैया दो लाइन गाना गाथे ते रिकॉर्ड कर पाए हो, लाइव देखे हो गाना गात, बहुत अच्छा सुर हे भैया के, बहुत ही अच्छा लगे जी, दिल ला छू दिस मोर। तो संगवारी, फाइनली अभी के राउंड 10:30 हो गए हे, अउ अभी ज़्यादा ब्लॉग शूट नहीं करत रहे, का वीडियो अपलोड करत रहे। अब बाहर साइड में तो करना पड़ही, ठीक है। यहाँ पर सुमित भाई, यहाँ पर हमारे सोनू भैया, यहाँ पर वीडियो मिक्सिंग करत हे भूपेश, ठीक है। भूपेश प्रोसेस जी जो एडिटिंग फेडिटिंग सब चीज करथे टोटल। और बीच में देखे हो या हमर का कथे संतोष कुर्रे भैया जी सिंगर, थोड़ा वीडियो सीडियो बनात रहे तब मतलब बता रहे हैं वीडियो में, और देख क्या है भी भैया। तो चलो आगे आप मन कंटिन्यू बने रहो, शायद वीडियो लगभग कंप्लीट हो चुके हे। काबर थोड़ा हमर टायर पंचर हो गइस गाड़ी के, तो वही चल रहे हैं, तो थोड़ा मिस हो गए हे, ठीक है। अब आगे बाँचे होही तो बताहूँ आप मन ला, चलो बने रहो आप मन। तो संगवारी हो, जैसे 10-11 बजिस, तहन खाना पीना सब चीज निकाल के जो वीडियो मिक्सिंग करा रही, म्यूजिक मिक्सिंग करा रही, सब भी अपन घर चल दिस। और हमन जैजैपुर के मेन रोड में बस घूमत हन, चक्कर लगा, दो तीन चक्कर लगा डारे हन, एती ओती। कैसे भाई?